जागल जागल धरतिया के भाग हो, जहाँ शिव चर्चा होला। ओही शिव चर्चा में ब्रह्मा जी आईनी, ओही शिव चर्चा में विष्णु जी आईनी, संगवा में लक्ष्मी मैया हो, जहाँ शिव चर्चा होला। संगवा में लक्ष्मी मैया हो, जहाँ शिव चर्चा होला। जागल जागल धरतिया के भाग हो, जहाँ शिव चर्चा होला। जागल जागल धरतिया के भाग हो, जहाँ शिव चर्चा होला। ओही शिव चर्चा में राम जी आईनी, ओही शिव चर्चा में राम जी आईनी, संगवा में सीता मैया हो, जहाँ शिव चर्चा होला। संगवा में सीता मैया हो, जहाँ शिव चर्चा होला। ओही शिव चर्चा में अंजनी माता आईनी, ओही शिव चर्चा में अंजनी माता आईनी, आई गनी वीर हनुमान हो, जहाँ शिव चर्चा होला। आई गनी वीर हनुमान हो, जहाँ शिव चर्चा होला। जागल धरतिया के भाग हो, जहाँ शिव चर्चा होला।